पर भी, लेकिन मैं अपन दिल के बात ला मैं खुद ही बतात हूँ मैं हा। मतलब मैं शादी होके गे रहे हूँ ना, तो मोला ना मुश्किल से ना 4-5 दिन मैं सही से रहे हूँ। ओकर बाद मिस्टर जी के ना ये सब हरकत देख के ना मोला अच्छा नहीं लगत रहिस। लेकिन ना मैं स्टार्टिंग में मैं मोर माँ ला नहीं बताहूँ, मतलब का एकर से शादी करूँ कि मोर नसीबे खराब होगे कि मोर हाथ में पैसा नहीं रहत ऐसे कर, इतना पान भी लगे मोला कि पैसा नहीं रहत, मोर पास पैसा नहीं टिकत है ऐसे करके। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। और जौन जौन संगवारी मन नया आए हो, ओमन हा लाइक सब्सक्राइब कर दो और वीडियो ला शेयर जरूर कर दो। और आज मैं सुबह भी वीडियो अपलोड करे रहे हूँ, एक ठो वीडियो अपलोड करे रहे हूँ ना कि मैं कहाँ तक पढ़ाई करे, वो वाले। और अभी मैं बोले हूँ दो टाइम वीडियो आही करके, तो अभी मैं वीडियो बनात हूँ। अभी के बजे, शाम के 5 बज के 10 मिनट होए हे और मैं सेवई बनाहूँ, आप मन ला दिखलात हूँ, ठीक। कोन ला खाना हे संगवारी हो, आ जाओ। ये देखो सेवई बनाहूँ और हमारे यहाँ कितना टाइम बाद सेवई बनिस हे। कोन कोन ला खाना है, आ जाओ। तो देखे हो संगवारी हो, मैं सेवई बनाहूँ, अभी बनाहूँ सेवई ला, रखाए रहिस ना सेवई हा, तो सेवई बनाहूँ। और बहुत दिन बाद बने हे, मतलब ऐसे कबे तो बहुत दिन बाद मैं बनाहूँ, मतलब शादी के पहले बनाए रहूँ तो बनाए रहूँ, लेकिन शादी के बाद एक भी बार ये वाले सेवई नहीं बनाहूँ, मोटा वाले जो सेवई आथे वो वाले हरे। और अभी मैं ओला खाए नहीं हूँ, ठंडा होही ना तब फिर मैं खाहूँ ओला, अभी ठंडा वंडा करके रख दे हूँ, रखाए रहिस हे तो मैं बना दे हूँ। और का बोलत हूँ संगवारी हो, कुछ बोलने वाला रहे हूँ मैं हा। हाँ, मैं हा ये बोलत हूँ संगवारी हो, आप मन के कमेंट आथे कि ते वहाँ मत जाबे, वहाँ मत जाबे ऐसे करके। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता चुकी हूँ कि मैं हा ससुराल नहीं जाऊँ ऐसे करके। और बोले भी हूँ मैं हा कि जे मतलब दहेज ला लाना रही ना, ओ दिन मैं जाहूँ ऐसे करके। और ओमन भी देखत होही, ओकर घर वाले मन ह भाई, सब झन देखथे अभी वीडियो मन ला मोर कि का वीडियो डालत हे कि हमर मन के बुराई करत हे ऐसे करके, तो देखत होही वीडियो में। तो आप मन भी देख ले रहा, मैं जेन दिन मोर दहेज लाना रही, ओन दिन मैं आप मन के घर आहूँ। ऐसे तो आप मन मोला आन नहीं दो, अउ आ भी सकथो मैं हा, काबर शादी करके गे हूँ, मोला जो चीज़ मोर जरूरत के रही मोर वहाँ, तो ले बर मैं आ सकथो ऐसे। और मोर जरूरत के चीज़ अभी कुछ कुछ छूट गए है ना, मैं एक ठो वीडियो में बोले रहूँ ना कि मोर ना ट्राईपोड मन ह छूट गए। ट्राईपोड के बगैर वीडियो बनाबा ना मुश्किल होथे ना बहुत, कि तई पकड़ के बनाबे हाथ में ऐसे लगथे, तो ट्राईपोड ह छूट गई। और एक ठो बहुत सारा सामान ले सीजी गेटअप वाले, वो भी पूरा छूट गए है ना, तो ओखर लिए जाना रहिस हे, लेकिन नहीं गए हूँ मैं हा। और ऐसे कोई मनाही नहीं है कि नहीं जा सकूँ करके, घर वाले नहीं बोलत हे कि मत जाबे ऐसे करके। मोला जो जरूरत के रही ओकर लिए तो मैं जा सकत हूँ ऐसे, तो कभी भी जा सकत हूँ मैं। और बस इतना मैं कहत हूँ। अभी एक झन बहन कमेंट करे, अभी वीडियो अपलोड करे हूँ ते वीडियो में कि मतलब का चित्रा नाम है, का नाम है पता नहीं, होही मैसेज ना तो मैं डाल दूँ कमेंट होही ता। और बोलत हे मतलब तलाक दे दे ऐसा करके बोलत हे। और बोलत हे इतना अच्छा माँ बाप, इतना अच्छा सपोर्टर है भाई मन है ऐसा करके, मतलब मोर भाई मन सपोर्ट करथे मोला, हर बात शेयर कर सकते ऐसा वाले करके। तो हाँ, मैं बहुत नसीब वाली मानथों, मैं ये चीज़ बर तो मैं नसीब वाली हूँ मानथों मैं। कुछ भी हो, मोर बहन और मोर भाई फट से मतलब मोर ले खड़े होथे, स्टैंड लेथे, मोर माँ भी और पापा भी लेथे, पापा भी, लेकिन मैं पापा ला ज़्यादा नहीं बोलूँ मैं, है ना, ऐसे मतलब बोलथों पापा ला भी कि पापा मोला ऐसे परेशानी होथे करके ना, लेकिन ना मोला अउ कुछ परेशानी, सबसे पहले मैं भाई ल भी बोल देथों, भाई कि ऐसे होथे ऐसा करके। अब नहीं लगे कि मतलब मैं भाई कैसे टाइप के बोलूँ, ऐसे नहीं लगे मोला, मतलब भाई है ना, तब मैं बोल देथों, काबर वो नहीं समझही तो कौन समझही अपन बहन के परेशानी ला, और मैं ओला नहीं बताऊँ तो कौन ला बताऊँ, ऐसे वाले है ना। तो मोर भाई ला भी बताथों, मोर बहन ला भी बताथों, मोर माँ ला भी बताथों, मतलब ये सब मैं छुपाऊँ नहीं कि भाई ऐसे होथे वैसे होथे, दबा के नहीं रखूँ सब बात ला ना। काबर कल के दिन में मोला कुछ होही तो मोला पता रहना चाहिए ना कि ऐसे ऐसे होत रहिस ऐसे करके। वैसे मोला पूरा पता है, बात है, बहुत सारा बात है, तो मैं बता के रखे हूँ ऐसे ऐसे होथे करके। अब मोर दिल के बात ला मैं बताऊँ, अच्छा नहीं लगे मतलब बोले बर भी, लेकिन मैं अपन दिल के बात ला मैं खुद ही बतात हूँ मैं यार। मतलब मैं शादी होके गे रहे हूँ ना, तो मोला ना मुश्किल से ना 4-5 दिन मैं सही से रहे हूँ। ओकर बाद मिस्टर जी के ना ऐसा हरकत देख के ना मोला अच्छा नहीं लगत रहिस। लेकिन ना मैं स्टार्टिंग में मैं मोर माँ ला नहीं बताए हूँ, मतलब 10-15 दिन ना, मतलब 7-8 दिन ना मैं देखे हूँ, 7-8 दिन तो मैं लगभग मैं देखे हूँ ओकर तमाशा। तो वो मोला बोले कि ते चले जा, चले जा। अब वो टाइम मोला ना थोड़ा समझ नहीं आत रहिस हे ना कि चले जा, चले जा बोलथे, माँ बाप तो शादी करा दे, कैसे शादी करा दे, यह चले जा कहाथे ऐसे करके। तब मैं बोलूँ चल मोला छोड़ दे, मैं नहीं रहूँ। मैं रोऊँ स्टार्टिंग में ना, मैं रोऊँ, एक दो बार मोला ऐसे बोलिस ना चल दे ऐसे करके, एक दो बार में भी मैं बोले छो, ते मोला छोड़ दे मोर माँ यहाँ ऐसे करके, मैं नहीं रहूँ ऐसे करके रोऊँ। तो हाँ ठीक है, ठीक है बोल देत रहिस ना, और छोड़े बर भी तैयार हो जात रहिस। भाई वो इंसान है, कैसे इंसान, छोड़े बर भी तैयार हो जात रहिस। हाँ, फिर मोर बहन ला बताऊँ, दीदी देख ना मोला ऐसे बोलथे, चल दे अपन माँ यहाँ ऐसे करके ना। काबर मैं बताए रहे हूँ एक ठो ब्लॉग में, मोर दहेज में कंबल नहीं गे है और तकिया नहीं गे है और कुछ कुछ सामान नहीं गे है ना। अब वो कुछ कुछ सामान में ना नहीं बता सकूँ वो सामान के नाम, लेकिन ना मोर दहेज में सच में मोर कंबल नहीं गे है और तकिया नहीं गे है ना। तो मैं वो चीज़ ला भी मैं ना एक कंबल वाले बात ला ना मैं माँ ला अगला दिन बताऊँ कि कंबल नहीं दे हस माँ, मोला लड़ाई करत रहिस ऐसे करके। तो मोर माँ पैसा भेजे बर भी तैयार होइस, मैं पैसा भेजत हूँ, ले लेबे कंबल। और बोलिस हे हमन कंबल, मम्मी को कॉल में बोलिस हे हमन कंबल के ऑर्डर दे रहे हैं, लेकिन वहाँ सब चीज़ के ऑर्डर दे रहे हैं एक जगह से, लेकिन वो मन नहीं भेजिस, तेला हमन का कर सकथन बेटी, ऐसे करके बोलिस ना। मैं वो बात ला इग्नोर करे ना, फिर रहन दे ऐसे करके। और अभी मोर बहन ला फिर मैं बोले हूँ ना कि ऐसे ऐसे होत हे दीदी ऐसे करके, मतलब मोला बोलथे कि ते चले जा ऐसे करके। तो मोर बहन ह बोलिस हे शादी करके लेगे कि काबर ते ऐसने ही करबे, अउ काबर जा बोली त ते काबर जाबे ऐसे करके। हक से रहा, ओमन तो ऐसीच करथे, निकाल देथे, बहू मन ला लाथे, कुछ दिन लगथे, मतलब कुछ दिन रख सकथे, ओकर बाद फिर ताना दे चालू हो जाथे, निकाल देथे, ऐसे रहिस ना। तो हक से रबे ना, लड़ के रबे ना, तब रबे, ऐसे बोले। तब फिर मोला वैसे बोले ना कि निकल जा, चले जा, ऐसे करके। तान ओकर बाद ना तीसरा बार में बोलना चालू हो गए मोर, मतलब मैं बोले बर लग गयो। यही ला मैं बोलो, यही मोर बोले ना कि चले जा ऐसे करके। तब फिर मैं बोलो कि मैं भग के नहीं आ हूँ, मैं शादी करके आ हूँ, मैं नहीं जाऊँ ऐसे करके। मोर माँ बाप शादी करके, इतना कर्जा करके मैं शादी करे है, अउ ते लाए हस, अउ ते ह इसने मत कर ऐसे करके बहुत कुछ मैं बोलो कि ते ह अभी भी चला नहीं सकत हस, बता ते तो जिम्मेदारी लूहूँ बोले हस, त कैसे जिम्मेदारी नहीं लेत हस ऐसे करके। मोर माँ बाप से इतना जन देखे ला आए रहिस, सब बोले रहिस ना, पूछे रहिस कि ते जिम्मेदारी उठा सकबे कि नहीं उठा सकस ऐसे करके, त ते हाँ बोले रहिस। तब कैसे जिम्मेदारी, ओ टाइम बिल्कुल भी जिम्मेदारी नहीं उठाए। ओ टाइम से लेके अभी तक जिम्मेदारी मोर उठाबे नहीं करे, मोर माँ बाप उठाए मोर जिम्मेदारी। मैं भले वहाँ रहत रहूँ, कितना बार सब वीडियो में बोल, मैं भले वहाँ रहत रहूँ, लेकिन एक एक पैसा पर ना मैं तरसे हूँ, मैं सच्ची में मैं तरसे हूँ। अतना पान भी लगे, जितना मैं घर में रहत रहूँ, तब मैं सिलाई करके मोर पास पैसा रह जात रही। का एकर से शादी करूँ कि मोर नसीबे खराब होगे कि मोर हाथ में पैसा नहीं रहत ऐसे कर। इतना पान भी लगे मोला कि पैसा नहीं रहत, मोर पास पैसा नहीं टिकत है ऐसे करके। मतलब मैं एनी टाइम, मतलब मैं मेहनत करूँ भाई, मोर सिलाई विलाई करना मोर। दादी आ चुके रहिस, मतलब तो संगवारी हो, दादी आ चुके रहिस, दादी खटखटात रहिस। और ना दीदी के ना सासू माँ आहे अउ ससुर जी आहे ना, मतलब दीदी के बड़ी सास यहीं पे रहथे, तो ओकर यहाँ तो वही आए सब भी ना, मतलब तो फिर अभी गिस हे रे, तो वीडियो बनात हूँ। तो वही है कि जिम्मेदारी नहीं उठाइस हे, यही है। और सच्ची बात है, मोर माँ बाप जिम्मेदारी उठाए भाई, शादी के बाद भी अभी तक उठात हे। मतलब अब ओकर से कोई उम्मीद ही नहीं है भाई वो इंसान से। और अतना है कि लगथे अब ना खुद के ना, मतलब मोर साथ होए भाई, पहले भी मोर सोच रहा है, लेकिन अब मोर साथ होइस ना, काकरो वीडियो देखो, कुछ लाइफ ला देखो ना कि ऐसे बर्बाद हो, तो मोर सोच रहा है। लेकिन अब ना रियल हकीकत हरे भाई, मैं बतात ना, माँ बाप ना लड़का बिगड़े करके ना सच में शादी कराथे माँ बाप कि सुधर जही बीवी आए के बाद। अब ये बात मोर सामने कई घाव बोले हे सास ससुर भी कि बिगड़े रहिस हे त शादी करे हैं, त अब सुधरत नहीं हे तेला हम का करन। तो वो तो नहीं सुधरिस हे, लेकिन मोर जिंदगी बर्बाद होइस हे, तेहा तो सही नहीं है ना भाई कि मोर जिंदगी बर्बाद हो गिस हे। और ये भी बात है भाई कि अब जिंदगी बर्बाद हो गे, तब मैं हा ओकर पीछे तो रो के नहीं गुजार दूँ। सही बात है, मैं रो के तो नहीं गुजार दूँ। लगथे भाई, कैसे नहीं लगही कि जिंदगी बर्बाद हो गे करके। लड़का वाले मन ला लगे नहीं भाई, लड़का वाले मन ला, अउ लड़की के जिंदगी बर्बाद होथे तो लगथे भाई, लेकिन काकरो बेटी के जिंदगी बर्बाद नहीं करना चाहिए। चल, लड़का बिगड़े, शादी करा देस त चल मानथों करा, अब तो सुधर जतिस शादी के बाद, नहीं सुधरिस हे त कम से कम बहू ला तेला तो खुश रखना रहिस हे, ए रहिस, नहीं रख पाओ ना, कोई वो नहीं है। और सही है कि पति ना सही रही तो सब सही रही, और पति गलत है ना तो कोई कुछ नहीं कर सके ऐसे वाले, कोई तो सपोर्ट में नहीं रहे ऐसे वाले। और ये रियल में खुद देख। तो जितना झन देखत हो आप मन कमेंट करके बताओ कि यार ये सही बात है कि लड़का बिगड़े तो शादी करा देथे और अगर सुधर गिस तो सुधर गिस, नहीं सुधरिस तो लड़की के जिंदगी बर्बाद। का ये सही करथे माँ बाप मन कि लड़का के शादी करा देथे बिगड़े हे करके? बिगड़े मान लेहूँ मैं कि बिगड़े हे, चल अब सुधर जाना रहिस, लेकिन नहीं सुधरिस इतना दिन में। और रियल है, सही बात है संगवारी हो। आप मन ला लगथे कि कमेंट में ऐसे बोलथो कि ऐसे थोड़ा बहुत होथे त फैमिली मैटर, लेकिन फैमिली मैटर इतना रहिस ना, कितना बहुत बड़े रहिस अभी तक के चलथे फैमिली मैटर। और अभी तो बहुत सारा बात है संगवारी हो, आप मन ला पता नहीं है, लेकिन मोर दिल के बात ये है कि लड़का बिगड़े हे ना तो शादी मत कराओ, ओला कम से कम सुधार लो, या तो नहीं सुधार सकत हो शादी करा दे, तब बहू ला ढंग से रख लो, बहू के सपोर्ट में खड़े हो लो, अतना बस माँ। है ना, काकरो जिंदगी बर्बाद नहीं होना चाहिए ऐसे। बहुत दुख लगथे एकदम। अभी तो कितना दिन होगे, मैं कंघी भी नहीं करूँ, पता है, कंघी वंघी करथों ना, तैयार होथों ना, आईना के पास जाथों ना, बताथों, रियल बताथों, सही बता संगवारी हो, आईना के पास जाथों ना, तो मैं वहाँ ना सुबह शाम ना तैयार हूँ ना, मतलब बोलथे कि पत्नी तैयार होथे ना तो आदमी के बरकत होथे, पत्नी जितना रोही आदमी के बरकत कम होथे। तो रोए बर तो मोला कितना रुला हे तो भी से रों, लेकिन ना तैयार होच भी कि कम से कम तैयार होना चाहिए, ऐसे करके ना सुहागन रहथे, तैयार होना चाहिए। तो जितना बार मैं आईना के पास जात हूँ ना, मैं अभी तक 3 दिन होगे संगवारी हो, झूठ नहीं बोलत हूँ, मोर बाल में बस ना ऐसे बक्कल बस बंधा है, मुड़ मुड़ के बस ना वो है, बक्कल बस बंधा है। मैं कंघी भी नहीं करे हूँ अभी तक, कंघी ही घुमाए नहीं हूँ मैं, बस ऐसे सामने से वीडियो भी बनात हूँ ना, सामने से ऐसे कर लेत हूँ बस। आईना में भी जात हूँ, देखत हूँ, बिंदी लगात हूँ, सिंदूर लगाओ, ऐसे करके लगत है, पता है। और आईना में रहो ना तो बहुत टाइम तक तैयार हो बैठे रहो, 15-20 मिनट तो लाग जाए मोला, मैं तैयार व्यार हूँ और वीडियो भी बनाना है करके शौक से, मतलब मोला एक खुश रहना है, ऐसा करके खुश रहना है, कतनो भी रुला ले लेकिन मोला खुश दिखना है, खुश दिखना है, ऐसा कर। तो आईना के पास जाता हूँ ना तो ऐसे लगता है बिंदी लगात हूँ, तैयार होत हूँ, सिंदूर लगात हूँ, ऐसा करके मैं तैयार नहीं हुए। और कितना दिन से मोला तो खिलात नहीं, अभी सेवई रहिस ना तो सेवई मैं बनाओ, अब खाऊँ करके लाओ तो भूख थोड़ा थोड़ा लगत है। और अभी दिन में ना मैं सुबह ही बस खाता हूँ, दोपहर में ना मतलब भूख ना लगते है, लेकिन ना खाए बर हो जात रहे हूँ। और अभी टेंशन में खिलात भी नहीं, पता नहीं कैसे। और बस यही है संगवारी हो। अभी तो कंघी वंघी करहूँ, मोर मम्मी बोलत हे ला तेल लगा देत हूँ, कंघी कर देत हूँ, ऐसा करके, तो भी से मैं नहीं करात हूँ, पता ही नहीं, मन ही नहीं करत है एकदम। सोचता हूँ कि मैं डेली व्लॉग लाता हूँ ऐसे करके, मतलब डेली रूटीन के लाता हूँ करके, लेकिन ट्राईपॉड नहीं है और थोड़ा मन भी ना अच्छा नहीं लगे ना, तो वीडियो नहीं बनाऊँ। कभी कभार अच्छा लगता है, हाँ, कि खुश रहता हूँ ना, तो पता नहीं कि का कर नज़र लग जाथे, का हो जाथे, फिर मतलब मन उदास हो जाथे। और रियल बात है, नज़र लगथे भी संगवारी हो, सही बात है। अभी नहीं लगे मोला नज़र वजर, ऐसे मत बोलो, लेकिन जब भी ना काकरो शादी होही ना नवा नवा, मोला नज़र जरूर लगथे। लेकिन छोड़ो संगवारी वो सब बात ला। और ये वीडियो ना आप मन ना शायद 13 तारीख को देखत हो, काबर कि अभी ना मैं हाँ वीडियो अपलोड नहीं हो पात हे, नेटवर्क प्रॉब्लम बतात हे, आज सिम ह नहीं चल पात हे, तो मुश्किल से 2 घंटा लग जाथे वीडियो अपलोड होए में, तो बस दिक्कत होथे। और आही रेगुलर अभी दो टाइम वीडियो। और आप मन कमेंट करके बताओ का वीडियो देखना हो आप मन हा, तो फिर मैं वैसे टाइप के वीडियो बनाहूँ। वैसे अभी दिवाली की सफाई करना है, बहुत काम है संगवारी हो, लेकिन मन उदास है ना, तो कुछ करे के मन नहीं करत है। जितना हो सके ना खुश रहे के कोशिश करत हूँ, खुश रहो जितना भी हो सके, लेकिन घर ही में रहबे ना तो वो माइंड वो होथे ऐसे। तो देखथन। और अभी के लिए बाय बाय संगवारी हो, ज़्यादा से ज़्यादा वीडियो ला शेयर करो, लाइक सब्सक्राइब करो। मिलथन नेक्स्ट व्लॉग में। राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।